याडी जगदंबा, सेवालाल महाराज, हरित क्रांतीरो प्रणेता वसंतराव नाईक येना अभिवादन करन, शेर आंगाडी तम जे स्वयंभूत आपणे आरक्षणे वासू स्वयंभूत गोरमाटी जागे व्हेगे छ, वो चक्केन मने माईती जय सेवालाल। आणि म जरांगेर ओर आभार मान्यू की जो हैदराबादेर गॅजेट ओर माध्यमेती भार लायो आणि वो माई बंजारा ई आदिवासी छ, ई आपणेन मालम व्हियो। अरे आपण आदिवासी छा, ई आजेती कोनी, आजेती कोनी। 1967 माई हम आदिवासी छा, कारण वसंतराव नाईक ई हम आदिवासी माई हमेन घालो करतानी आपण भानावत व्हियो, बाबूसिंग महाराज, बाबूसिंग काका व्हियो, रणजित नाईक व्हियो, वसराम पटल्या व्हियो, येनेन दिल्ली माई बेतानी वोत 1967 माई आपण मागणी किदो वसंतराव नाईकेर माध्यमे माईती। पण वो टाइमेन जगजीवन राम इंदिरा गांधीन बोलो की येन जर तम आरक्षण दिने तो मार 60 खासदार छ, ओर पाठिंबा म होटो देन्यू। नाइलाजातो इंदिरा गांधी वो टाइमेन आपण मागणी फेटाळना। ओर बाद 71 माई मागणी मांगे आपण, तरी फेटाळना के। ओर बाद 76 माई मागणी मांगे, तरी फेटाळना के। आपण आजेती कोनी, 1953 माईती जो अखिल भारतीय बंजारा सेवा संघेर स्थापना वसंतराव नाईक किदो, जनाती आपण मागणी छ। आताच कोनी। अरे हमारो जो आपण नारा लाचा आरक्षण मळेच चालू करतानी 1871 माई बंजारा समाजे पर गुन्हेगारी जमात करतानी आपणे पर ठपका लागो ब्रिटिशेर काळे माई, अंग्रेजेर काळे माई।